बात हो है, बस एक एक गीत कर फरमाइश होवत है कि कुड़ुक वाला गीत होना चाहिए। तो चलो कुड़ुक गीत कर साथ मैं आवाज लगाबू एक ऐसा आवाजों की मालिका जिनके रौरे विनीता उरांव कहिला। लेकिन विनीता उरांव के जाना थी पहचाना थी एखन रौरे, लेकिन उनका एक बात बताबू मैं कि सबसे पहला स्टेज, सबसे पहला मंच, यही मंच से उनकर कार्यक्रम कर शुरुआत हो है। और आज ऐसा सौभाग्य कर बात कि आज फिर से ये मंच में उपस्थित हो है। तो एक बार जोरदार तालियां हो जाए विनीता उरांव कर नाम। चलो यहाँ से हमरे कुड़ू गीत के साथ में कार्यक्रम आगे बढ़ा थी। चलो उरांव वाला गीत, आदिवासी वाला गीत, कुड़ुक नागपुरिया गीत के साथ हमरे कार्यक्रम के तनी और आगे लेके चलब। ये खुशी खुशी वाला माहौल के तनी और खुशनुमा बनाब और विनीता उरांव कर खूबसूरत आवाज के रौरे कर नाम करब। लो विनीता उरांव जी। Hello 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 hello, इसकी आवाज। Bye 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 bye. कलाकार परिवार जय धरम जय जोहार। सरस्वती पूजा कर शुभ अवसर में ये जगह खुखरा कर पवन धरती में हम आए और सबसे पहले हम ये प्रोग्राम करेंगे और सरस्वती माता का आशीर्वाद से एखन तक अच्छा ही चलत है और आगे भी ऐसे ही अच्छा ही चले चाहिए। तो सरस्वती माता का स्तुति तो हो ही गेला। एक बेर आदिवासी बनकर चला धर्म वाला बनकर सरना भजन भी होना चाहिए।